एगो लैदारी गोलर है कुंवर जी सही आयो मुरी से बोरी बोरी के टीका करे अमरी से बोर के ना कले हई नशा में रहले हई गाँव तोरी बहिनी का जय दादा हो हद हो गेल बरो हो भाई तोरी बहिनी का रे देखई है तो पुआ बात कलन है तोरी बहनी का रे तो ओकरा में कह दे मिला के हे तोरी बहनी के दीदी कह कर राखी बनवा ली तई गाड़ी ना हो गलती ना कुंवर जी आरती जी रो तो समझदार हई और सही जात नहीं जब बॉक्सर से आरा जाए रहे बस में आरती खड़ा रहली आ बिहारी के उत्तर प्रदेश के भोजपुरिया समाज के रोहन जानते बनी आरती के जस्ट पिछवा रोड धक बसों में खड़ा रहे तई करा कुछ पछवा से गड़ल तई कली करी ये क्या गड़ रहा है तो कहता कि शांत रहिए तनख्वाह उठाए हैं 30,000 जींस में रखे हैं वहीं गड़ रहा होगा अतले 2 मिनट के बाद 2 तबड़ा का मारो पिया और पिया जिन जना खड़ा रहले कहते कि तुम्हारा तनख्वाह 30,000 है तो 5 मिनट में 3 गुना कैसे बढ़ के 90,000 हो गया एक माने कोई व्यवस्था ठीक हो दिला मेरा अकाउंट फाड़ रहा है गीत में आओ कने को लिखो जरी है ना वो आओ कजरी ध्यान दो एने आवत हूं लजा मत हम उठला ले छुएला ना होई कजली अब एक हली होई अब एक हली लय कर बावत हूं इता रोज रहेली है ना तू आओ देखो हमनी के मर्द जाति के स्वभाव ऐसा हन ऐश्वर्यो राय से बियाह करा दे बनू तो उ निमन ना लगी है अपना पर व्यवस्था ठीक ना रही कितना रिक्वेस्ट मेहरारू करतन से कि उठी ना राजा जी सवेर हो गई माफ कर दो माफ कर दो आय अपना मेहरारू से 1000 गुना बाउर दोसर के होई नु अपन लइका दूसरा के मेहरारू हमनी के मर्द लोग के कमजोरी हो ब्यूटीफुल अपन लइका अनहरो लंगड़ हो तो कब चुप रह हम राजकुमार हो आ मौगी कितनो निमन होई बुझलू असही कुंवर जी के एगो भाई रहले मनोहर भाई सुन ल ध्यान से प्रधान जी रोज सुन ले कौन रहे डबल बांस अच्छा मैट्रिक पास हो गेले एगो लड़की से लव रहे करम अवतार भाई कहले इनकर बाबूजी करे का कहत रे त बाबूजी हम बियाह कर ले कहले चुप जब तक अपने पैर पे खड़ा नहीं हो जाएगा तुम्हारी शादी नहीं होगी आईए में गइले तबो ना भइल बियाह बीए में गइले तबो ना भइल पीएचडी गइले बाबा तबो बियाह ना भइल जब 40 वर्ष उम्र ठेके लागल नौकरी लाग गई रहे कहले कि बेटा बियाह कर अपना पैर पर खड़ा हो गेल बड़ो ये है तो आइए हम इनकर भैया देख ली आदि तो ही तो कबू देखी चिन जाई बारे रे सरवा के इनकर बरस से दांत ना धोला लेटिंग साफ करेला बड़का ब्रूस से धोला पूरा खाता नहीं सने बा शिव जान जब 40 वर्ष उम्र पार कर लागल मनोहर भाई तो इनकर बाबूजी कहल के ए बेटा 2 साल नौकरी भइल ते अपना पैर पर खड़ा हो गेल बड़े और बियाह कर ले तो इनकर भैया कहल के चुप रह बियाह ना करब त का है तो हम तो अपना पैर पर खड़ा हो गए बनी बाकी होई है खड़ा नहीं कहो तो बियाह कला से कम मतलब रो तुम्हारा के नाम तेल जननी कजरी है नहीं बू कचरी कजरी काई सखी बोलो कह का बात बा कहो ना कैसे कैसे भवे हो अरे का कही हो सखी कह सखी कैसे कैसे भौवे परिचय बता दो कह दो कि सखी का पूछत अरे कहली हां चाहे ना कह काश कोई खुशियों की दुकान होती उसमें मेरी अलग पहचान होती दे देता तुझको जमाने भर की खुशी चाहे उसकी कीमत मेरी जान होती रामचंद्र कहवा में तो नहैया जन में कहवा में तो नहैया जन में हे ला ला ला
सदैव तीनों घरवा सोहर होला सदैव तीनों घरवा सोहर होला कजरी कजरी के हमारा ओठ निकल गए बतनी भर काहे तू जानता रू हम जानता नहीं तू जानता रू तार एक गो रहन बाउर बा कजरी यही से तहार ओठ निकलल बा कहता नहीं कि आइसक्रीम मत खाई 40 रुपया ला आइसक्रीम खाती है चोकोबार कंपनी के वो उजरका ना ठेठ करिका बादामी रंग वाला आराम से खा ले तू तो आराम से नहीं खाता आँख में लभेर लेता रही जान लो कजरी आइसक्रीम खाए छोड़ दो न तो आरती नहीं और पेट निकल जाएगी अवधा में जन्म ले रामचंद्र बबुआ के बाबा बड़ी धीरा मानी खुला में तो नैया जन्म है ललना सदैव तीनों घरवा सोहर होला सदैव तीनों घरवा सोहर होला कोशिला का जन्म मिले रामचंद्र कोशिला का जन्म मिले रामचंद्र देवकी के तो नैया जन्म में चाहे यशोदा के नैया जन्म में ललना ए ललना जन्म मिले गणेश देव तीनों घरवा सोहर होला कोशिला का जन्म मिले रामचंद्र देवकी के नैया जन्म है